एकरा माइक तो कौन हेने से आवता कौन होने से आवता आर को अगर घूमत रहता रसो हमारा बेटी के शादी रहल हवे 2 महीना के बाद हमारा बेटी के शादी रहल बेटी 14 हमारा घर में चोरी करवा देला सर ऊपर पड़ जा रे बेटी 14 सन के मर जा से तोरा माई के मर जा सो हे मुतपिए ने के कहनी के रे अनर मत हो कि अनर भई रही ते मेरा घरवा में चोरी भई रही काका जी हमरा रे हम देखावी लेकिन धर तोरा लौकता कि देखबी रे कोन के आवाज होवे पैरवा से तो हम महसूस कमी नु धबर धबर हमरा बुझात रहबे लेकिन ते बार बार गोड़वे न बिगत रहबी नु ते पर हम साइलेंट हो जात रहमी ई कमाए के डरे अनर भइल बा काका जी रोक झाबर बा रोक दो काहे हल्ला करता दी हल्ला करतन जा हल्ला नहीं की जे कर दम निके ए झाबर चुप रह कह पे निकली बात कब पे हरे कल रात के बात और कोई के बात है तू का करत रहबा हमनी के दोनों मर्द में हो दे बानी काका जी हमनी के दोनों मर्द में रहू सुत रहमी जा आ औसन आ खूब ओंघी लाग रहू हमनी के आके खुटुर मुटुर करत रसन हम कहीं कि गोड़वा ये न ओने बिगत होई तब हम चुप लगाइल बानी हम देखमी हनु लेकिन नहीं ना तोरा लौके देख मन ई बात हमरा ई बात कमर होवसन इनकरा माई के हम देखले रहती तो हम छोड़ले रहती कब रहुआ सो 3-4 गो होवसन 3-4 गो रहुआ सो हां मार के वो लोग के हम हार देगा झाबर भाई बैठा या बैठा ए काका जी दूसरा गांव के लोग चोरी कर ना दूसरा गांव पर चोरी नहीं ना कर घर के बेदिया लंका ढाहे देख झाबर बा हमरा तो बुझाता कि तोरा पर बड़ी बड़का पहाड़ टूट गइल बा काका जी बेटी के गहना गुड़िया सब शादी कराला सब बेटी चोदवा चोरवा देहला सब अच्छा ये बताओ का चोरी भइल बा तोर ए भाई पूछी कि का चोरी नहीं का छोड़ले बड़ा सन राती का आन्हर आदमी कहां जाई ते एगो डिब्बा रखेले पैर पेशाब करे खाती साला डिब्बो लेके चल गइल बड़ा सन अब बतावा राती का पैर पेशाब लागी तो कनी को मुंह में करे काका जी करेगो फाटल कछिया रहला वो बेटी चोदवा नहीं कसन ओ कनी के बुझाइले नहीं के एकरा गोड़ में के छागल निकाल बड़ा सन आय हमरा तो मन करी गब हम का करी हमर तो खून एकदम गरम बाबे हम तो मन करता कि ए बार हम का करी खाली हमरा से लौक तरफ लौक जाओ लो खाली लौक जाओ झाबर बा रे कछिया ले लेके चल गइल बड़ा सन तोर बहन तो का हो छागल तो बोलले बरे का बाजत तवे अरे एक ही गोड़वा में के बा हो एक में खोलले वाला सो बस ऐते चिंता मत कर ओकरे के हम देखा के दोसर बनवा दे हमरा के कमाई दे करे बबुआ ए संतोष पागल हां है ने आप तो अच्छा ये बताओ एकर कोनो उपाय बाकी ना उपाय तो ये बा कि कोनो सोखा के भखवावल जाओ हाँ सही बात बा सोखा से जब पता चल जाई हाँ ये बात ठीक कहले है कि सूखा से देखवा जा ई तो अपना टोले के काम लागता हाँ दूसरा जगह के चोर नहीं आई बड़ा गलत काम में बताओ मेहरारू के शादी में अच्छा ये बताओ ये कहीं अपना ससुरा तो नहीं के भेजवा देले बड़ी चढ़ाकू हुई कोनो ठीक नहीं है बाबा ना ओकर चोरी भइल बा तबे रोवा तारा सो दू हाँ एगो काम हम करत बानी कौन काम सुखवा के नंबर हमरा लगे बा हां ओकर लगे फोन करत नहीं फोन करी सारा मामला एकर बता दी हो जाई हां फोन करी अपने कुछ कही हां अच्छा रोक मोबाइल लेके आओ फोन करी तो आज हमार आँख हो तो आँख फोड़ देती काहे तू उत्पत्ति और कोइले बाड़ो कितना दुख के बात उत्पात कोइले बानी हम एकरा माई के बाद दिखावे के हमनी के इंगा मस्ती नहीं किसे रह सकत कोनो ओझा गुनी से भखवावल जाए अगर ओझा बता देहलन तो ओकरा माई के हम ऊपर पड़ जासन कोनो के बिना सीआईडी के चोरी होला केहू के घर में हमरा तो डाउट बा हमरा लेकिन खाली हम चौतन के साधु बाबा बता दे हाँ हाँ सुखा जी हम रामचंद्रा बोला था नहीं नवीनपुर से हाँ वो है ए देखी ना एगो बहुत बड़का बात घटना घट गई बा आज वो झाबर नहीं खन झाबर जन आँखों से आन्हर बा ओकरे घरे कुछ सामान रखल रह शादी उदी रहला ओकर साथ सामान चोरी करे बड़ा अरे इनकरा माई के भेंट आ गइल तो इनकरा माई के देखो तनी जे पूरा ठीक पड़ल बा केहू घाई को जाई कहत तनी कि कौनो उपाय बावे
हाँ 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 भखवाई भखवाई हाँ, बात हाँ। चलो एगो काम करी ना रउआ ओही से अपन जंतर मंतर मारी। हाँ हम कहत तनी कि रउआ आओ तनी हाँ हाँ आई हम के सब जना यही सब बानी सुनाए चल रही बनी। हाँ निमिया के पेड़वा पर आई आए ठीक बा देख झाबर बा घबरो मत बाबा के बतियले बड़ी समय हो गए आते हो गए बाबा आते सोखा जी जय काली कलकत्ते वाली तेरा वचन जय न खाली। प्रणाम बाबा तथास्तु बच्चों तथास्तु। देखल इंतजार करत नहीं सन देखी तनी का कुली मामला बा। चोरी हो गई बा ए रामचंद्र हाँ जैसा ही हम जात रहनी पूजा पर बैठे अच्छा। तले तार फोन आ गइल हाँ। वैसा ही देखो हम चल देनी है। अच्छा तौलिए घरे चल चले बानी ना हाँ तो बाबा तनी कुछ अपन कारनामा दिखाओ जाओ कि हई परिवार के दुख कुछ हल्का हो और जो रश्मि चादर बानू हाँ हाँ एकरा के 4 आदमी पकड़ी है हाँ। आ ओकरा नीचे से जो गुजरी अच्छा उ जल के राख हो जाई। अच्छा राख राख हमनी के टाने तनी से दी अरे सरवा टोली के बड़ा तेजी बारे ए तो के करे वाला बा के धरी चादर हाँ हाँ ई महाले में टोलिया के बेचारी एक और बेचारी के करे वाला बड़ा सन रे चल हाँ ये बाबा आइल बनी सब के उके पार कराई टोला महला आ एको गांव में केहू छूटे के ना चाहिए बूढ़ से आन लइके जवान मर्द मेहरारू तो सबे टोला महला के जो हाजिर बा सबे हाजिर बानू जी खबर बा हाँ बाबा आंखी से देख ले सब कोनो के देख ले हम सब के देखत तनी सगरिन के देखत तनी हम पिया ने तोरा लौका तक ही देखो तारी बोलिए से पहचान जतनी। हाँ अनहर अच्छा आदमी बोले रे से बाबू रे पहचानेला। चल एक एक करके निकले सन रे चादर और ऊपर उठाओ ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा बाबा ध्यान में बनी एकदम पार कराई हाँ एक एक गो चल ननका चल तू चला हो सब कोई पार होता कि ना। हाँ बाबा कुछ लोग तक पार हो गए अरे तोरा कुछ बुझाता धकधकाता जाए दे हमनी के पार को के ना मिली चादरवा धोले बड़ी सो जल्दी जल्दी निपटा के चल जाई ठीक बा हमनी के बहुत चल जाई बुझा जानत रहो हमरा पैखानो लागता डर हो गइला कि हम निशन को में मत धराई सन। मोरे तो रुक जाओ 5 मिनट में निपटा के चल हाँ ई हम तो सुनिए कि पार होके के पड़ी लेकिन बच गई नहीं चादरवा धोले नहीं जतो अगर जी को लाठी अनहरा मरले रहित नु त गाड़ 3 आधा हो गए रहित करलो से कि ना जरिया संतरू रे धान ना लगी और ऊपर से ही दातर सा लाठी करे हाँ संतोष सागर हां पहले को अपने में का गुटर गु पहले बार करे नहीं बाबा हमनी को अपने में बतियाओ तनी सुनू कि सब लोग तो एक गांव के पार हो गइल बा एक गांव के चोर ना हो बाहर गांव के चोर लगता ना रोक अभी आदमी बाकी बा कौन रे जरा कोई ना वे होई वे ए रोक अभी हम बातल बानी ए तन बाबा बाकी बड़ा बाकी मान लो कि हम गांव के पुरनिया आदमी ठहरने काल कहीं ढाबर में कहे लगो कि चाचा ना पार हम कहीं चटनी चोरैले हो कि तो हमरो से शक सुबह हो जाई ना ना आए पार हो जरूर बोली विचार बंद हो जाई सही बात बा तो हम पार होता नहीं झाबर तू अपना आंखें देखा बाबा हाँ हम पार होता नहीं एकदम ए गांव के चोर ना हवा को सुंदर ना कर रहता सन एक मिनट झाबर बा का कहतनी देख हम जांच परख कले हनी बाबा के बोलाने के अपना मन में संतोष भर। ठीक बा सब भगवान के कृपा से सही होई ए इधर वाला चार चलो हम चल नहीं जाए अब रात होता आज लागत है कि गेम फेल हुई का ए काका इधर हमनी के जाय दो बेर होता हाँ रोक बाबुआ झाबर बा का बाबा अब बेर तो भइले बा हाँ 5 मिनट अभी लेट सही आय? अब केहू बाकी बा गांव के अरे हमें गौरी खेला रथ जा रहल बानी अरे नानका सन तनी चारू बहने आइबा सन तो हमनी के जाय सनु ना रोका आ रोकिया रे ए जाय ना दो हमनी सन के 5 मिनट में चल जाए चादर पकड़ा सन रे नानका सन आइबा सन है हाय धर आई
हाय चादर भरा सन अतन ताना सन तो धर आओ रे बाबू बाबू है ना भाग मत है ना लो है टान देला सरे हां अच्छा ढबर तनी है लठिया हमरा के पकड़ाओ अल्लाह बाबला अरे सार तोरा जब लौकबे ना करला त आनर हमरा बाप रे बाप बड़ा दमदार लाठी बारे हाय बाबा ये रख लेलन बासा सार भैसा के यहाँ के खातिर घबरो मत अरे धरा गई रहित त गां फाड़ देले रह अब एगो काम कर अब टोनी के चारू जन चादर पकड़ले रहला ओकनी के एक करके आ संता ढुकलो ये बाबा रे निकाल है मैं निकाल भागा मार रे सार रे भागो एक मोहन चौधरी तो जरा के भस्म कर दिया साज भागो भाग भाग ओकनी के चक्कर में मनियो के भाग एगो टेनिया रहला एगो फिरोजवा खानी लागला रामचंद्र है ना सुनो हाय पकड़ अपन रश्मि चादर पकड़ी हम कहत रहनी है कि आज हमार रेशमी चादर फेल काहे हो गइल फेल तो मरना ही रहला बाबा लेकिन हम एगो उपाय लगा देने सरवला पकड़ा गइल हलो अच्छा हां अब राउर चेला बन गेल बानी हम कुछ सिखत नहीं रहुआ से ए रामचंद्र का बाबा ते तो चेला बन गइली हां अब कुछ खर्चा पानी कर अरे चली महाराज काले यूपी फान के एगो फ्रूटी ले आए तने के पिया दे ए बॉय सुन हां जब यूपीए जाए के बाद हां तो बड़का मल्टेस नु लिया अच्छा अच्छा बाबा हम लेके आए हैं खातिर लेके घबराई मत रहुआ ते चिन्हली ना हां हम चिन्हनी कौन एकरम कौन रहला सब बताओ ढबर बा खैर तारा आँख से तो नहीं खेले को ढबर बा हां ये बाबा ते तो चिल्ली है हां हम तो खूब बढ़िया से चिन लेनी है देखली हा नाम बताओ अरे नाम रुको पगला जेबा का बैठ के खा जाए ते देखले हा हाँ। जब चारों के बारी आइल हा तो टेंग पनपनाट भगला सन हां एगो छोटुआ रहला हां अरे लाठिया हमर कहां अरे बा बैठा मोहम्मद अलिया रहला आ एगो बिंडा के लड़का जितवा रहल हा एगो जितवा रहला एगो इनमु त पिए नहीं टेनिया रहला टेनिया मु त पिए ना सुन का काल है पर पंचायत रूप काले हम सरपंच मुखिया के बोलावत तनी हाँ अरे पहले हमारे के धराव क्यों करे हम काट दी जा धारा तो धरा हे देवा हाँ हे बाबा रौरा के हाथ जोड़ते नीनू के काल के पंचायत में हम रहे। रहब हम अपना आँख से देखले बानी हम अरे काल देख ले बड़ा अरे वाह देख बाबा कहीं के हम चलत नहीं ढाबर बा अरे बापू बा चल केले बाड़ी रे हे दे बानी तारा बाएं बानी चल आ ऊ खोल के धो दे ना ते करम वो खोल ले जी सर हां एकरो के ऐसे खोल दे तनी खोल के धर ओकरा के हमरा के दे हम बढ़िया से धो दी कोई चोरा के पी जाइबा कोनो के बेच के अरे कौन के काहे के जानी एगो बात बाबा जोड़ा लगाए